जय जोहार संगवारी हो, आप सबके स्वागत है हमर वीडियो में एक बार फिर से नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, तो अभी हमन हा सब कोई तैयार होके जात हन रामायण सुने बर। और ये देखो, मोर पीछे में मोर पड़ोसिन मन सबो झन जात हे, संगे संग जात हन हमन। रामायण देखे ल जात हन बहिनी हो। हमर गाँव आहू का? हमर गाँव आहू सबे झन। 13 दिन तक हे का? 13 दिन तक। 3 दिन के रामायण। 3 दिन के रामायण। दूसरा दिन है रामायण के। हैं? आज दूसरा दिन है रामायण के। 3 दिन के रामायण ही तो 2 दिन के निकल गे, एक दिन अउ बाचे हे, 7 दिन। पड़ेगा, बजा मैं प्रभु तुझको आना पड़ेगा। दुखी सिद्धि को साथ लाना पड़ेगा मेरे बाबा, रिद्धि सिद्धि को साथ लाना पड़ेगा, तुझको आना पड़ेगा। तो संगवारी हो, हमर गांव में होथे रामायण, जैसे कि आप मन ल बता हन अभी सामने। तो ये देखो, हमन यहाँ पास पहुँच गए हन और यहाँ पास जाके राम, लक्ष्मण, सीता मैया जी के पूजा आरती करत हन संगवारी हो, है ना। तो ये देखो, यहाँ पास हमन हा आरती पूजा करत रहे हन। अब ये तरफ रामायण चलत रही संगवारी हो, तो फिर हमन बैठ के आनंद ले हन रामायण के। आपसे निवेदन है, विनती है, हमला ए पार ले ओ पार नहका दे। जैसे भगवान हे निहोरा करत हे दाई हो, सोच सकथो, एक त्रिलोकपति यानी त्रिभुवन पति भगवान एक छोटे से केवट ला निहोरा करत हे, प्रणाम करत हे, बड़ा भाव हे दाई हो, सोच सकथो, भक्त के सामने में भगवान हे, कई ओला मैं पार करेंव, लेकिन ऐसने प्रकार से निवेदन करने वाला प्रथम ऐसे पुरुष आय, प्रथम ऐसन इंसान आय, जे आज मोला प्रणाम करत हे, निवेदन करत हे और निवेदन करके मोर डोंगा ल मंगावत हे। ये कोन हो सकथे? केवट जी महाराज के हृदय जो है आज बोलत हे। जी महाराज कहाँ सुने रहिस होही वो बात? तो यहाँ निषाद केवट जेन हे, ये निषाद राज हे, ये केवट के राज्य में जिन प्रकार से निषाद राज हे, ये रहने वाला रहिस, और निषाद राज गुह के राज, ये परमपिता परमेश्वर आय, भगवान आय। तब आज केवट जी महाराज कहिस के चरण कमल रज कहो सब कहई, मानस करनी मोरी कछु अहई। मैं सुने हंव कि तोर चरण के रज में, तोर चरण के धुर्रा में ऐसे जड़ी बूटी हे। का ऐसे जड़ी बूटी हे? ते छुअत सिला भई नारी सुहाई, पाहन ते न काठ कठिनाई। जेन हा पथरा ल छुइस, अब पथरा ल छुइस ना, तो वो नारी बन गे कथे भगवान। अब मोर ये तो कठवा के डोंगा आय, ये रोज दिन पानी में डूबे रथे, अब पानी में डूबे रथे, तो ये ज्यादा कोमल हे। अब येला नारी बने में ज्यादा देरी नहीं लागही। तरनी मुनि धरनी होई जाई, बाट परे मोरी नाव उड़ाई। अउ ये कोनो नारी कोनो बन जही, त ये केवटिन नी बने दादा, ये बनही बमनिन बनही। अब बमनिन बनही, अउ नारी कोनो मोर आ जही, बासी पेज अमराए बर आही, चल दई, बेरा हो गे, अड़बड़ बेरा हो गे हे, आज मोर केवट जी महाराज बर कुछ भोजन ले चलो करके कोनो बासी धर के आही, अउ ये डोंगा ला नइ पाही, अउ ये माई लोगिन ला देखही त फिर मच गे दिनंग दिनंग किस। माई लोगिन कोनो खड़े रही, त ये डोंगा ल कहाँ करिस कि बताही। अब ये ला मैं बांध के जाए नहीं सकों, शाम हो जाही कोनो ना, त मैं बांध के जाए नहीं सकों। काबर कि कठुआ के डोंगा ल मैं बांध के जा सकथों, नारी कोनो बांध के नहीं जाए भैया। त कैसे करहूँ? मोर लिए बड़ा मरण हो जाही प्रभु। अउ दोनों के लड़ाई मच जही, अउ ऊपर से एक परिवार मोर अउ बढ़ जही, मोर परिवार कोनो बढ़ जही, अउ मोर कमाए घलो जरिया कोनो चल जही। यही प्रतिपालो सब परिवारी, नहीं जानो कछु और कबारू। मैं अउ कुछु काम नहीं जानो, त मोर लिए तो बड़ा जीविका, बड़ा परेशानी हो जही। तो केवट जी महाराज ऐसे काम मोला जानना है। आओ, एक छोटे से भजन के उपरांत केवट जी महाराज के जो मर्म है और सुंदर भाव है भक्त और भगवान में, ये जाने के। चंद्र की जय। बरसिया के प्रभु राम। सिया के प्रभु राम, केवट के पुरखा तारना। सिया के प्रभु राम, केवट के पुरखा तारना। केवट के पुरखा तारना, हाय, केवट के पुरखा तारना। केवट के पुरखा प्रभु राम, केवट के पुरखा तारना। भक्ति में मन लगाना, भक्ति में मन लगाना, आना रे हरि गुण गाना। जय जय सिया राम। मन मोर गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। मन मोर गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। भक्ति में मन लगाना, भक्ति में मन लगाना, आना रे हरि गुण गाना। मन मोर गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। मन मोर गाए गाना। तो संगवारी हो, भगवान के पूजा पाठ करके, रामायण ला सुन के, अब पारी हे पेट के पूजा करे के संगवारी हो। तो यहाँ पास हमर गांव में भंडारा लगे हुए हे, विशाल भंडारा संगवारी हो, जो सुबह 10 बजे से रात के 10 बजे तक चलथे, ताकि हमर गांव के बहनी दीदी मन ला घर में खाना बना के ज़्यादा ज़रूरत न पड़े और मतलब रामायण सुने बर ज़्यादा से ज़्यादा मतलब वक्त मिले, एकर वजह से संगवारी हो। तो ये देखो, यहाँ पास हमन आ गए हन, यहाँ शिव मंदिर हे और यहाँ अंदर गए हन संगवारी हो। हमन ह थोड़ा देर भगवान के पूजा पाठ करेन, यहाँ पास भी दर्शन करे हन शिव जी के। ओकर बाद आगे अंदर में, तो हमर मन के लिए भी अंदर में जगह, बहुत बड़े जगह हे यहाँ पे, तो सबके लिए जगह अवेलेबल हे संगवारी हो। तो हमन ला भी जगह मिल गे अपन लिए। और यहाँ पास हमन ह राम प्रसादी पा के भगवान के भजन करे बर फिर से आ गेन संगवारी हो। तो ये देखो, खाना खाए बर बैठे रहेन यहाँ पास हमन ह, तो बहुत ही अच्छा खाना बने हुए हे। यहाँ पास रायता, गोभी आलू की सब्जी, बहुत सारा सब्जी रहिस संगवारी हो। बहुत ही अच्छा आनंद से खाना खा हन हमन ह। और फिर ये देखो बाहर के नज़ारा, छोटे से वीडियो से क्लिप ले रहे हों मैं ह। हाँ, ए तरफ शीतला मंदिर। अरे शीतला होती। हाँ। ऐसे जाबे ना, पूरा ड्राई हो गई रोड, कोंडा। हमर गाँव के ओदे पर हे, एहर कथी का? आई? कतना हाथ हे ओहा? आई? मोटा, कतना मोटा हे ओहा? पता नहीं, दूरिया से तो दिखे, मतलब ऐसे नहीं हमारे कथे गाबा में। ऊपर उतरिया हे। एती नहालन हमन है ही कर, ऊपर ऊपर रही। हाँ। ऐसने तरिया एक ठो ऊपर हे, सड़क हे, तेकर ऊपर एक ठो। ए तरफ, ए तरफ से जाबो त। हम जिएंगे और मरेंगे किसके लिए? हाँ, तो आधा लाइन मैं गाऊँ तो आधा लाइन आप लोग गाना है, ठीक है? सबला मिलके गाना है। हम जिएंगे और मरेंगे। मतलब ये है कि जेन मन गाथे मन भारत देश के, जेन नहीं गाथे पाकिस्तान से आए। तो देख लो अपन अपन पड़ोसी मन ला। हाँ, तो निवेदन है, भैया मन चुपचाप रहो, माता मन के बारी है, ठीक है? भैया मन के भी बारी है एकर बाद, तो माता मन बिल्कुल, है ना? और मरेंगे ऐ वतन तेरे लिए दिल दिया है, जान भी देंगे। ऐ वतन तेरे लिए। हाँ, अब तो मन चुपचाप रहो। हाँ। भैया मन के मन बैठे हैं भैया, बिल्कुल। यह तरफ के भैया मन से निवेदन है। हाँ, है नहीं? माता मन चुपचाप रहो। हम जिएंगे और मरेंगे। वाह, वाह। दिल दिया है ऐ वतन। अब चलो सब लोग। आशा करथों संगवारी हो, आज के रामायण बहुत ही अच्छा लगिस होही आप मन ला। तो अगर वीडियो अच्छा लगिस होही संगवारी हो, तो लाइक जरूर कर दो। जे मन सब्सक्राइब नहीं करे मोर चैनल ला, ते मन सब्सक्राइब जरूर से कर दो संगवारी हो, काबर कि आप मन ला आगे बहुत सारा ऐसे ही मस्त मस्त गाना के साथ रामायण सुने बर मिलही संगवारी हो। तो मिलबो नया वीडियो में नया ब्लॉग के साथ संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।